देखती है बहिनी लोगन ठंडिया में सौरी गाड़ा मटकनवा डाल के बैठली बा कौनो लाभी वाली बात ही रही ते अपने बहिन बहनोई के बलाई आ सौरी गाड़ा संभारे के बाद त बसंतिया के बलौले बा का बताई बहिनी लोगन अपन करेजवा बड़ा मोट कई के आला बाटी इनाई कहले कि भातार काटी 2-3 महीना खौराई ले आवर गरमिया में सौरी गाड़ा डारी। हाँ बहिनी लोगन ताकि हमारे गधारवन की स्कूल का छुट्टी हो गल होते आयल होते लइके 4-6 महीना रहल होई त सौरी संभारे लेके बहानी बतावले ये ठंडी में सौरी गाड़ा सा डाल धनी भातार काटी या ठंडी लागत बाय पूरा ही ठंडी में लिपना पतना न धायल बाय हमारो अम्मा कमी नाई बाय नोखरे का पोता पवले बा नाई हमें पहचानती बाय बसंतिया कहाँ बाय को दाई जब खोजले पूछले होए तीनों का तीनों मोर भौजैया मोके दाना पानी नाई पूछनी आ गोबारी पे लगाई दहनी बतावा बहनी हम गोबारी करा लायक बाटी का करी नैहर बाय करही के परी जाता बाय नहीं तो बताई ते सजावले रही रे सपना भइल नहीं वो पूरा बड़की फुआ के प्यार के कहानी रह गई आधा अधूरा सोचले रही फुआ भतीजवा के भइले के खुशी में जोड़ुआ कई है कंगनवा इहवा के फंस गई बुआ लिपति बाटिनी घरवा दुआरवा के गैया के गोबरा से करे नरैनी कटौना उछी न गड़ौना त गाना गावत बाटे आ अब्बे कना पकड़ के खारा बने भकले रा नहीं पईबा उछी न गड़ौनु आयला बाटा गाना गावे हैया कटौनु तोरे अम्मा महतारी के तदियनी बाय आ जौन की हमसे कुली दुआर लिपावती बाटीनी का मटकनवा कहती रहलिए मनावा बसंती हमारे बाबू होई जाए हमारे लड़का पैदा होए हम तुहे पुराना खानदानी जोड़ुआ कंगना दिएबे लेकिन त बतावा आपको दाई नाय नाई ले मटकनवा दिएबे खातिर खाली कुड़िया ठंडी पाला में हमसे दुआर गोबर से लिपावती बाटी अहिया कटौनु तू गाना गावत बाटा अगर हम जनले होई त न कलुआ त हम कतई नहीं अपने ससुरे से आयल होई कर सौरी संभारे सोचले रही फुआ पई है जुड़ुआ कंगनवा सब फिर गए पानी बड़की फुआ के अरमनवा पे करे कलुआ तो के नारायणी माई उठा ले जाए भगवती माई लूट ले जाए तो यहाँ लाई के बसंतिया से का बाजी के सब्जियां लेके ले जो ललकी दक्षिणा ही के दे ई बसंतिया के तमुह देखत बाटे फूल के कितना बड़ा गुब्बारा भैला बा ए बसंतिया भतार काटी तो के का करे तेरे ससुर से बलाए बाटी आ बैठ के 10 थरिया खाली खाए खातिर कि काम धंधा करे खातिर सबेरे से लेके ये द्वार पर वाली बाटी इनाई कहती बाटी के हाली हाली लीप के छुट्टी करी आ जाए के ललकी दक्षिणा ही तनी हाथ बटाई लिए हां खाना पीना बनावे में मदद करी अब ना तो बातें आवे शुरू हो जाई है करे अम्मा ते मोर महतारी है रे कि दुश्मनी है दुश्मनी हां ये देख लिया दुनिया का महतारी अपने बिटिया वर से लड़ाई नहीं ई पतोही वर से बिटिया से लड़ती बाए भतार काटी सन मार के काम करे नहीं थे बना पकड़ के चुरकवा ना लोढ़ाई देवे यही हमारे पोता भैया भाई इतना खुशी के मारे हमारे दिलावा मनवा झूमत बाय आ देख हमारे दिमागवा ठनका मत बसंतिया आ देखो कौनो ठकठेना मत करे जवन जोरी मिली दै ले दी है कुली अब हलाई के सन मार के अपने घरे जाए आ अड़ियाए के कौनो चीज के नाई बाय देखो अम्मा मैं साफ साफ बताई देता बाटो मैं ठकठेना नाई भौजाइन से करबो लेकिन तय अपने कान फूल देबी काने मन के तब एकठी हसूली दे दिए हम नाई ठकठेना करब अगर नाई देबी तो हम ठकठेना करब पहले बताई देता बाटी अच्छा चल ठीक है ले लेकिन तो ना रिश्तेदार के सामने ठकठेना मत करे अब का चाहिए बसंती फुआ तो के तोरी अम्मा देखती है कन फूल देवे के राजी होई गईली का बताई जला लका बहिनी का बताइबे करी बड़की चिच्ची बुढ़ापा पल्ले लड़का पैदा करती है अब बुढ़िया जवान खुशी मनावती बाय का बताई बहनी लोगन इतना नीक नियम त नाई कहियो बुढ़ंचिया बनाई दिएले लेकिन ते आज पोता भइले के खुशी में एकदम से पगलाई गइल बा जवन आइटम पे आइटम छनवावती बा बनवावती बा आ ना तो रिश्तेदार के बलवावती बा लका बहनी 10-20 खेत नाई बा दखिन हो जीजी लेकिन त बुढ़ंची के रोज पोता चाहिए पोती नाई चाहिए ये कोई अंगूर बीतता तो नहीं हिस्सा में खेत बारी आई का बताई कमाई धंधा 1 रुपया ना पोता रोज चाहिए अरे बुढ़ंचिया पगलाई गईली बा काहे ले पोतावे तो हमारा धन बाटे पोतिया नहीं धन बाटी नी ए ललका बहनी अच्छा या तन के सब्जी चलाई डोलाई दिया का बताई जाए बहनी आपन सब जन कई है जिंदगी बा चाहे कितना ठंडी पाला पड़े ई काम धंधा कइले से हम लोगन के छुट्टी नहीं मिले के बा नहीं करब त बुढ़िया के जवाना मुंह फुली जाला ई का लेके आथे रे कलुआ आ अब इतना काम में बुढ़ंची के भैरा बा ई का बनवइया बा आज बुढ़ंची त
का भैया अम्मा जवन बुढ़ंची आज बनवैया बा तवन तवन बनावा नहीं तो रोज चटनी रोटी चटनी भात साग भात जब से साग का सीजन आई बा दादा रे दादा साग भात खात खात जीव बियाई गला है कम से कम बड़की अम्मा के लड़का भैले के खुशी में आज इतना नीक नोहर बनत बाय त काहे हमारा अम्मा पिछड़ती बाटी बनाओ खब खाई जाए। का बताई हमार दखिन हो जिज्जी, अगर हमारा बस चलत ना ते अब चूल्हा में पानी हम डारी दिए थे अब बनी जाता कुली खाना हो जा तैयार। महतारी बननी बड़की जिज्जी, लड़का भल बड़की जिज्जी के आ खुशी मनावत बाय पूरा परिवार आ काम होता बाय खाली हमने दोनों जन से। का बताई ललका बहनी बुढ़िया जरूरत है से हमने दोनों के नौकरानी समझ के रख लिए बाय। बड़की जिज्जी के तन की देहिया दसावा देख के बुढ़नकी डराई ले आ हमने से तनको नहीं डराती। बड़की जिज्जी के तो सारा में आवे के चाहिए उम्र पे लड़का पैदा करके बैठल बाटिन। बतावा ले बड़की जिज्जी के 60 साल उम्र हो गई ओकरे बाद लड़का पैदा कैले बाटिन। का बतावा दादा दादा मन के सारा में नहीं आवती भाई पता न कहानी कैसे उतना ढीहा पेटा लेके घूमती टहरती रहनी हमन लोग रहल शर्म के मारी मारी जाईते। का बताइबू ललका बहनी बेसारा में हो गई बाटिन बड़की जिज्जी हर महीने में तो लड़का पैदा करेनी 2 दर्जन लड़का पैदा करे नौनी आया बहन बुढ़ंची के बड़की जिज्जी के संतोख नहीं परत बाय। देखतिया हो दखिना हो जिज्जी बुढ़ंची पोता भैले के खुशी में केतना धूम धाम मनावती बा आ केतना खर्च करनौले हमने के मर्दन का कमाई बड़की जिज्जी के ऊपर। का कई जलल का बहनी अपचा तनको हमें के मुंह उतरल नहीं ने त जवन बुढ़ंची ताना मारे लगी बड़की जिज्जी बोले लगी है कि हमारे लड़का पैदा भैल बा इन्हन के टूटी पड़ी गई बा इन्हें तबे खुश नाई बाटी। का कई जलल का बहनी देखावे बा देख त खुश रही के परी। अरे हमारे मटकानवा हम तो से बहुत खुश बाटी त हमसे चाहे जवन हमारा खानदानी गहना मांग ले पुराने वाला हम तो के दई देब काहे से त हमें इतना गोरा चिट्टा पोता देहली अगर हमार दिल खुश कई देहली ऐसन तो हमारे पूरा खानदानवा में 7 पुश्ती ना ऐसन लड़का पैदा भइल हमें। अरे हमारी अम्मा जब बेटा हुआ रहल पेटावा में त केतना तू रिकिम का खियवले पियवले रहलू तू कहले रहलू ने हमें गोरा चिट्टा पोता चाहिए त मैंने काहे ना तुह गोरा चिट्टा पोता पैदा कई के दे आई ते। करे अम्मा तो के इतना कहाँ जरूरी रहल खर्च कराई के मैंने पूरा घर दुल्हन की नहीं सजवाए नवले बाटी इतना रिकिम का मारे मीठा फल बनवाए नवली आई ढोल मजीरा लेके बैठली बाटी सोहर हो गई भी का अम्मा। ए बसंतिया लड़की दखिना ही कलुआ आज हमारे खुशी के कौनो ठिकाना नहीं बाय आज हमारे मनवा पूरा आसमान गगन में झूमत बाय गावत बाय नाचत बाय पोता भैले की खुशी में। लाला ए मटकनवा कहा तार दादी बलावती बाटी हाँ हमारे लाला के ए बाबू हमार बाबू हो लाला ए हमार संचिरैया अरे हमारा करजवक टुकड़वा हो बोल देता मैं। का करी हमारी अम्मा लाला बहन के जागत रहलन है बहुत मुश्किल से ठोक ठाक के सुतावली है वे। चला कौनो बाती नहीं हमार मटका दुल्हन अब्बा हमार बाबू जागी तब हम अपने बाबू के खिलाई लेबे। देखतिया हो हमार दखिन हो जिज्जी बड़की जिज्जी के केतना पूजा उरा होता बा पोता गोरा देहले के नाते। ए लड़की दखिना ही हमारे पोता का नजर उतार के पूरा मिठाई से पूरा गांव टोला मोहल्ला में बंटवाए दिया क्या छूटे के नहीं चाहिए इतने के जिम्मे सौपत बाटी। ए हमारा भौजी अब जवन हम कहले रहलू अपन बचनिया पूरा करा जोड़ा कंगनवा हमें दई के। ए बसंती चिंता मत कर तू जब जाए लगबू तो दई देबे दोनों जोड़ा कंगनवा। गोकुल में लगली बाजरिया बाजरिया पिया जाया हो गोकुल में लगली बाजरिया बाजरिया पिया जाया हो गोकुला में लगी बाजरिया बाजरिया पिया जाया हो गोकुला में लगी बाजरिया बाजरिया पिया जाया हो हम कालिया वता चुनरिया ननद के लुगरिया ननद के लुगरिया नु हम कालिया वता चुनरिया ननद के लुगरिया ननद के लुगरिया नु कोकुला में लगा बाजरिया बाजरिया पियावा जाया हो कोकुला में ठंडी लगी जाई। हाँ दुल्हन बच्चा मटका सही कहती बाटू घर में भीतर आ जाने तो बबुआ के ठंडी लग जाई। अरे दखिना हो चिच्ची जब से बड़की चिच्ची के बेटावा हो गया हम सबका कहूँ इज्जतिया नहीं बाटा या घर में। अरे ललका बहनी चिंता मत करा हमहू सबका समय कहियो आई। सही कहती बाटू दखिना हो चिच्ची तब बदला लिया जाए बड़की चिच्ची से। हाँ दोस्तों आज का कार्टून कॉमेडी वीडियो ही तक था आगे का कार्टून कॉमेडी
कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ बाबू भैया बहिनी लोगन, हम हो बधाई देते जा और हमार कार्टून कॉमेडी वीडियो देखे खातिर आप सबका बहुत बहुत धन्यवाद।